मित्र मो ना हूँ प्रमोद बाप जमीती पुआ भी मजा ठीक सेमती अरे हेले ए दुनिया रे किए नुहे कहारी से मु जन्म कल बापा है कि मत ए जाए कौन से पोशाक कि दे ना सत कहूँ ए जाए मोर कौन से पोशाक मो कथा भी मानुना हेले मु क्या कहबी मो मन कथा बापा को कहली तो बापा मो कथा बुझुना ए कथा मु निश्चय मो बो को कहबी आउ ताकू जेमिति हेले भी आज मु कहबी मो पाई गोटे पोशाक किणदे बोली नहेले नहेले मुठे अनशन करदेवी सत कहूँ ताहे डाके मो बो को आलो ए बो बो तू कौटी अच्छलो आलो ए बो धनरी झेल मोर भूमिष्ठ प्राण तुमर सदा सर्वदा मंगल धरी धन अरे बाप प्रमोद हाँ बो तू भलरी शिक्षा क्षेत्र रू फेरीचु ना हाँ लो बो मु भलरे भलरे शिक्षा क्षेत्र में पहुँची जाइछि हरे धन हेले बो हाँ तू तो जानिछु ना हरे धन मो बाबा को कहे कही पूरा थकी जाइछि मो पाई गोटे पोशाक किणी दियो बोली माने हेले बाबा हाँ। बाबा कौन मो कथा शुणुंती तू कहबो तते कौन तो पुअर पोशाक भल लगुछि ना ना अरे धन तो कथा तो छाड़ मते तो बापा ना आज ठारू माने एते दिन ठारू गोटे गहना की गोटे भल शाढ़ी मध्य देही ना सब बेले तो बापा तो मद मदर ही बुड़ी रही गले ए धन हाँ बो। आज तो बापा आसतु ए कथा आमे दुई जन निश्चय कहबा ठीक अच्छे तू जहाँ कहछु सब सत कहूँ बाबा साथी रे तू भी कथा हेबुनी ना मोर भी कथा हेबिनी हरे धन तो बापा जदि ए कथा न शुणवे तांकर दिने कुमार दिने तू ठीक कहछु बो सतनी से गोटे बापना रे बाप नुहंती से गोटे बापना रे बाप अरे मु तांको बाहे जेते कष्ट भोगुची जानिछु ना मु भाविथिली भल घर बल भर मिलिब हेले मुक्ति कटी कटी मरी गले पितांकर चिंता नहीं ए धन बो तू मनौना करनी रे बापा तू बापा ऐसे निश्चय तू मन कथा मु तांको कान रे कहिदेबी ठीक अच्छे बो मु जानी तू ही मत किसी साहाଯ୍य करियो बोली आ मु जानी तू निज पूजे भोकर सोई जाऊ हेले मते मते किसी खंडे कि मते सोगु हरे धन एबू हाँ सेति पे कहूची तो गर्भर जन्म नहीं आज मो सतन धन्य मन करुची ए धन तू तुम्हारा बीसी के सन तोते ना दंडे न देखिले मोर मन कांदी उठे रे बापा एबू जन्म दे आछला सही केते कसना हरे धन तो कानी रे बंधा सते मोर एही जीवन तू शुणुछु ना बो हरे धन जन्म दया चला सही केते कसना तो कानी रे बंधा सते मोर एही जीवन दुनिया रे कही मुह तो ठुमाना जानने तू जानने तू अति मोहरा मोजे आटे
ବାପ ଆଲୋ ବୋଉ ସତରି ତୋ ପାଇଁ ବି ମୋର ମନ ଅସ୍ଥିର ହୁଏ ଜାଣିଛୁ ନା ସତ କିଲୋ ବୋଉ ହଁ ମନ କଥା କେବେ ମୁଁ ତୁମାର ଜାଣିକି ହୁଏ ଅଜଣା ଓ ଧନ ଜାଣିକି ହୁଏ ଅଜଣା ନ ରଖିଲେ ତୁମ କଥା ମୁଁ ତ ନୁହେଁ ଅଜଣା ଓ ସୁନା ମୁଁ ତ ନୁହେଁ ଅଜଣା ନ ରଖିଲେ କଥା ତୋର କହିବୁ କି କାହାକୁ ଫେରିଯିବୁ ଧୀରେ ଧୀରେ ଭାଙ୍ଗେ ତୋର ମନକୁ ମନା କରିବିନି ଆରେ ମୋ ସୁନା ଧନ ମୋ ଧନ ସୁନା ଧନ ମୋ ଧନ ସୁନା ଧନ ମୋ ପରା ତୁମାରେ ଜନ ମୋ ପରା ତୁମାରେ ଜନ ଧନରୀ ହଁ ବୋଉ ପ୍ରମୋଦ ବୋଉ ସତରେ ବାପ ତୋ ମନକୁ ଅସ୍ଥିର କର୍ଣ୍ଣିରେ ଧନ ତୋ ବାପା ଆସୁଥିବେ ଆସିଲେ ଆମେ ଦୁଇ ଜଣ ଏ କଥା ତାଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ କହିବା ଠିକ ଅଛି ବୋଉ ଆଉ ଏ କଥାକୁ ତ ମନେ ରଖିଥା ବାବା ଯେମିତି ଆସିବେ ନା ତାଙ୍କ ସାଥିରେ ଆମେ କଥା ହେବନି ବୋଉ ହଁ ହଁ ତୁ ଠିକ କହୁଛୁ